हरिः ओं श्रीगुरुभ्यो नमः। अथ श्रीमन्नारायणीयं पञ्चविंशतितमं दशकं नरसिंहावतारवर्णनम्। स्तम्भे खट्टयतो हिरण्यकशिपोः कर्णौ समाचूर्णयन् आकूर्णजगदण्डकुण्डकुहरो घोरस्तवाभूद्रवः। श्रुत्वा यं किल दैत्यराजहृदये पूर्वं कदाप्यश्रुतं कम्पः कश्चन सम्पपातचलितोऽप्यम्भोजभूर्विष्टरात्। दैत्ये दिक्षु विसृष्टचक्षुषि महासंरम्भिणिस्तम्भतः सम्भूतन्नमृगात्मगन्नमनुजाकारौ वपुस्ते विभो। किं भीषणमेतदद्भुतमिति व्युत्भ्रान्तचित्ते सुरे विस्फुर्जद्धवलोग्ररोमविकसद्वर्ष्मा समाजृम्भथाः। त्वत्स्वर्णः सवर्णखूर्णदधिरूक्षाक्षं सटाकेसरप्रोत्कम्पप्रनिकुम्भिताम्बरमहो जीयात्तवेदौ वपुः। व्याप्तव्याप्तमहादरी सखमुखं खड्गोग्रवल्गन्महाजिह्वा निर्गमदृश्यमानसुमहा दंष्ट्रायुगोड्डामरम्। उत्सर्पद्वलिभङ्गभीषणहनुक्रस्वस्थवीयस्तरग्रीवं पीवरदोष्यतोद्गतनखक्रूरांशुदूरोल्बणम्। व्योमोल्लङ्घिखनाखनोपमघनप्रध्वाननिर्धावितस्पर्धालुप्रकरन् नमामि भवतस्तन्नारसिंहं वपुः। नूनं विष्णुरयन्निहन्म्यमुमिति भ्राम्यत् गदाभीषणं दैत्येन्द्रं समुपाद्रवन्तमतृथा दोर्भ्यां पृथुभ्याममुं। वीरो निर्गलितोऽथ खड्गफलकौ गृह्णन् विचित्रश्रमान् व्यावृण्वन् पुनरापपादभुवनग्रासोऽत्यदन्त्वामहो। भ्राम्यन्तन्ति चाधमं पुनरपि प्रोद्गृह्य दोर्भ्याञ्जवात् द्वारे थोरुयुगे निपात्य नखरान् व्युत्थाय वक्षो भुवि। निर्भिन्दन्नतिगर्भनिर्भरगलत् रक्ताम्बुबद्धोत्सवं पायं पायमुदैरयो बहुजगत्स्य संहारि सिंहारवान्। त्यक्त्वा तं हतमाशु रक्तलहरी सिक्तोन्नमद्वर्ष्मणि प्रत्युत्पत्य समस्तदैत्यपटलीं चाखाद्यमाने त्वयि। भ्राम्यद्भूमिविकम्पिताम्बुधिकुलं व्यालोलशैलोत्करं प्रोत्सर्पत्खचरं चराचरमहो दुःस्थामवस्थां दधौ। तावन्मां सवपाकरालवपुषं घोरान्त्रमालाधरं त्वां मध्ये सफमित्थकोपमुषितं दुर्वारगुर्वारवम्। अभ्येतुन्न शशाक कोऽपि भुवने दूरे स्थिता भीरवः सर्वे शर्वविस्विरिञ्च वासवमुखाः प्रत्येकमस्तोषता। कूयोऽप्यक्षतरोषधाम्नि भवति ब्रह्माज्ञया बालके प्रह्लादे पतयोर्नमत्यपभये कारुण्यभाराकुलः। शान्तस्त्वङ्करमस्य मूर्ध्नि समताः स्तोत्रैरथोद्गायतः तस्या कामधियोऽपि तन्ते निधवरल्लोकाय चानुग्रहम्।
ഈവന്നാട്ടിതരൗദ്രചേഷ്ടിതവിഭോ ശ്രീതാപനീയാഭിതശ്രുത്യന്തസ്ഫുടഗീതസർവമഹിമൻ അത്യന്തശുദ്ധാകൃതേ തത്താതൃങ്നിഖിലോത്തരം പുനരഹോ കസ്ത്വാം പരോ ലംഘയേത് പ്രഹ്ലാദപ്രിയ ഹേ മരുത്പുരപദേ സർവാമയാത് പാഹി മാം. ഇതി ശ്രീമന്നാരായണീയേ നരസിംഹാവതാരവർണ്ണനം നാമ പഞ്ചവിംശതിതമം ദശകം സമാപ്തം. നാരായണാഖില ഗുരോ ഭഗവൻ നമസ്തേ. നാരായണാഖില ഗുരോ ഭഗവൻ നമസ്തേ.